मुंह में गुड़ की डली आगी। ना चौधरी साहब, पर मैं आपने कहण लाग रहा ना, जितना मेरा ब्योंत था उतना मैंने कर दिया। आगे मन्ने मजबूर ना करो। मानू हूँ, या बिना माँ की बेटी है। माँ का प्यार और बाबू का प्यार मन्ने दिया है जी। इस तै फालतू और मैं क्या कर सकूँ? वो तो दिखणे लाग रहा है, प्यारे प्यार दिया है, लखण ना दिए इस ताई। खाणा इसने बनाणा आवै नै, झाड़ू पोछा इसने करणा आवै नै, दो मेहमान आ जा उनकी सेवा पाणी इसने करणी आवै नै। और श्यान शकल की या नै, कड़ै कड़ै भुगता तेरी टींगरी नै, न्यू बता दे हमने। ये तू न्यू बता, राखां तो किस मुंह के राखां हम इसने? क्यों राखांगे? पागल सां। चौधरी साहब। अरे तन्ने दहेज में गिलास दिया, एक गिलास दिया तो बता दे। चौधरी साहब, जितना मेरा ब्योंत था ना, उतना मैंने जी जान लगा के दिया है। आगे मेरी हिम्मत कोनी। हाथ डिग्गे तेरे। अरे बेटी का बाप सै तू, और किस मुंह तै कह मेरा ब्योंत कोन्या? एक किल्ला आवै सै ना, बेच दे उसने, घर नै बेच दे। अरे एकला आदमी सै, किते भी रह ले, वृद्धाश्रम घणे खुल रहे सै। मैं हूं ना तेरी जगह पे, इतनी ना कुहाऊं रे, किल्ला बेच दूं मिनटां में, और मेरी बेटी नै ऐश करवा दूं रे। कौन बोल जाए मेरे आगे? और तू बेच क्यों नहीं? क्यां तै कोन्या? तेरे ताई कहूं सूं मैं। मैंने पिताजी, किल्ला बेचे पाछे मेरे को सारा तो कोनी रहेगा। बूढ़े हाड हो रहे हैं, उसमें कमा के खाऊं कि बने चुके है, वो बेटी का पुचा दियो बार त्योहार पे। के पुचा दिया बेटी का? के कर दिया बेटी खातर? बार त्योहार नै इस तरह कहण लाग रहा है, तन्ने तो बड़ी बात भर भर के दे के जावै है। तन्ने तेरी बेटी खुशी कोनी चाहिए? तन्ने न्यू कोनी चाहिए कि मेरी बेटी राजी रहवै, मौज करे मेरी बेटी? अरे तू किसा बाप सै, घटिया सै तू तो, गिरोड़ा सै। हाँ? तू तेरी बेटी की खुशी कोनी चाहता? अरे माँ बाप तो खुद नै बेच दे सैं अपणे बालकां खातर। मेरे बालक जमा हमेशा खुश रहवै, कोई दुविधा नहीं आणी चाहिए। और एक तू सै हाथ जोड़ के खड़्या सै, डूब के मर ज्या। अरे मूछ तो डोढ़ कर ली, न्यू सोचा कई जिले का मालिक हो, तू तो जमा गिरोड़ा है। और मेरी बात सुन ले, और ये रिश्तेदारी, अपनी टींगरी ले और लिकड़ जा आड़े तै, हमने कोनी इसी जरूरत। ये और बड़ा दुखां का पहाड़ है ना, मेरे ऊपर ना तोड़ो। गरीब आदमी नै बेटी है ना, एक बार ब्याहनी मुश्किल हो जाए है। कड़ै ले जाऊंगा मैं मेरी बेटी नै? न्यू कहा करें, ये पगड़ी है ना, सिर का ताज है। तो दिमाग खराब हो रहा है के? हाँ, ये चीलड़ा में पैसे धरे सैं। हाँ, यो चीलड़ा तन्ने मेरे पां में गेरा, पीछे कौन ले रहा यो? एक बकवा ले, 100 बकवा ले। तो बाबू, न्यू तो देख लो, तम करण के लाग रहे हो। फालतू ही ना बोल जी मेरे आगे, गाम में बोलणिया कोन्या, या काढै सांस है। इनकी तरफ तै मैं माफी मांगू, मैं जोड़ूंगा हाथ, आगे तै जो भी कहोगे, जुकर भी कहोगे, मैं करण नै तैयार हूँ। मेरे बाप की न्यू ना बेइज्जती करो। इज्जत सै तेरे बाप के, हैं? जे इज्जत होंदी ना, तो बेशर्मा की ढाल न्यू खड़्या ना पावै रे, किल्ला बेच के पीसे दे जा रे, और भीतर मोड़ लियो। और लिकड़। जमा दांत के नीचे गंदा आदमी। लिकड़ जा, बढ़िया लगा। चल्या जा, फिर धक्के खाण की सलाह के, कसूता ही बेशरम आदमी सै। देख, सारे टोह्या, सारे ढूंढ में आड़ै बैठी है। रोटी घाल दे यार, भूख लाग रही है। सैनी, घल रही है रोटी तो, रोण क्यां तै लाग रही है? कुछ ना, बस यूं जी भर गया था। सात फेरे ले राखे हैं तेरी गेल। मन्ने क्यां का बेरा है कोनी, बालक सूं मैं। तेरा आँख्यां में पाणी है, के कहाणी है, साफ साफ बता। एक बात बताऊं स्याणा, सात फेरे ले थे, एक छोरी ने सासरे में बहू का दर्जा ना मिलता, उसने बहू का दर्जा जब मिले है, जब वा धन धान्य तै उनका घर भर दे, उनकी सारी शर्तां पे खरी उतर जा। अर जे इसा ना हो ने, तो छोरी छोरी छोड़, उस घर में उसके परिवार की भी इज्जत ना होती। देख, एक तो रो ना, किसने के कही है मेरे तै न्यू बता। मेरा बाबू गरीब जरूर था, पर मन्ने इतनी जिंदगी में कदे नहीं देख्या अक वो आदमी किसे के पैरां में बैठे और उसके लात मार दे। बाबू ने कही है। खा लिया मैं तो इनने। मुंह माई बकेंगे, मेरे ती तो कह्या करदे, चलो ठीक सै, ये मेरी रिश्तेदारियां ने भी कहण लाग गे। मन्ने तो नहीं कही यार तेरे ती आज तक के मैं। उनकी बात क्यों गिला शिकवा मानना है? के करूं मैं? कितना क सहूं? अपने बाबू की न्यू तो बेइज्जती ना देखे जावे ने। बेचारे ने हाथ जोड़े इनके आगे, न्यू बोले अपनी बेटी ने लेर लिकड़ जा। आज जब वो इस बात ने राजी ना हुए ने, तो धक्के मारे बारणे तक। यूं तो अमीर हो गए, पर सोच ने कति। कोई बात कोनी, मेरी बात। बात क्यों कोना? आज तो इतनी कहानी हुई, काल ने के बेरा के होगी। अर सालू जाकर आज भी ना बोल्या ना मैं, तो न्यूए दब के रह जाऊंगा साबत जिंदगी। कुछ कोना कहना तमने, फिर न्यू कहोगे कि मन्ने सिखा दिया। इनने तो ऊं भी कहना है, न्यू भी कहना है, पर आज नहीं। अंत हो लिया, एक बार माँ बाप तै बात तो करके देखण दे मने। के करोगे? मान जांगे थारी बात? अरे तामी उनने तो न्यू चाहिए कि उनका बेटा भी ये कमावे, नौकरी तो कर नहीं सकता, इतने इस घर में अपनी इज्जत कोन्या हो। तो कमाण तो लाग रहा, जिसे मेरी आसिंग है, जिसे मेरे चाल है, तड़के लिकड़ूं मैं तो खेत में। उड़े बिरान माटी होंदी, वा दिखे है, किसे ने नहीं, सिर्फ मन्ने मन्ने। वो तो घर का मैं भी करूँ, पर वा गिनती में ना है। इन्हें तो सिर्फ सोनू गिनती में है, क्योंकि वो नौकरी करे है, वो मोटी रकम लेके आवे इनका घरां। और मैं जो इनके एक बकंदे कुत्ते की ढाल पूछड़ ना जाऊं हूँ कि मैं भी काम बता दे, काम टेम ते पहला करूँ, वो क्या है? गलती है म्हारी, और कुछ कोनी। तो या गलती आज सुधरेगी। आज मन्ने उनने तो बात करनी है। के करोगे? माँ! हे भगवान, यो घणी ना कह दे, ना तो सच में इस घर तै पैड़ मेट देंगे म्हारी। सोनू रे, खड़े हो ले बेटा। सोनू। अरे उठ ले। क्या बात होगी माँ? तन्ने बेरा है, मसां तो छुट्टी मिला है एक आध दिन की। अरे मन्ने भी बेरा सै, पर के करूं, खोपरा दुखा कसूता, डॉक्टर ने बुला दे। एक गांव वाले पे ले जा तू, इन तै आराम हो है। तो तीसरे दिन सर में दर्द रहण लग गया। भिवानी चली जा, सीटी स्कैन करा यार। अरे भाई, कड़े टेम सै जाण का, सीटी स्कैन तो वा घरां ही करण लाग रही सै म्हारा। किसने कर दिया इबे? अर तू भी बाबू के लिए क्यों एड़े मारया करे? अरे बेटा, तेरा बाबू का नंबर कौन पड़न दे था? एक ब्याह के ल्यारी, वा ही काबू में कोनी आ रही। के बात हुई है तो? क्यों बताओ भी की? भाई, या तो सुणाया ए करती, अर आज तो इसने कती हद कर दी, इसका बाप भी बुला लिया। निरी सुणा के गया तेरा बाप तई मेरे ताई, इतनी बेइज्जती करी बेटा, कोई कसर ना छोड़ी। तो फिर भाभी का बाप आ रहा था, अपना बाबू तो क्यों सुणा गया? तो मन्ने क्यों ठा के लेगी? अर वा भी छोड़, सोकी किमे ना बोल्या? सोकी तो इब तक आया ही ना सै। अर वो के बोल रहा था, उसने भी सिखा देगी या कसर छोड़ेगी के? म्हारा तो बेटा कती जीणा हराम कर रख्या सै। घणी भड़क ना ले माँ, सोकी तो बता, जब काबू आवे तो ठीक सै, ना आगे मैं आप देख लूंगा। और दोबारा थमने कोई जरूरत ना है इन तै किमे कहने की। अरे, हम तो कहंदे कोनी, जिद्दे इतनी नौबत आ रही है, जै किमे कह दी तो या तो कती फांसी तुड़वा देगी हमने। देश तुड़वाए दे फांसी तो, रोज मार के सोवे हैं, इनका करे किमे हो के? बेटा देख, मन्ने तो डर लागे घर में लड़ाई ना हो, और तन्ने तो मैं ज्यादा कोन्या बताऊं, खामखा ना आफत गल में घल जा कदे। तू तैयार हो ले, चल, तन्ने आज मैं भिवानी दिखा के ल्याऊंगा। ठीक सै। तेरा घणी टेंशन तो यही रखे हैं, तू घणी ना सोचा कर। तेरा किमे हो गया, मैं किसका सहारा लागूंगा? बेटा, मेरे पे कोनी हांड्या जा, अर घर में 70 काम सै, ना करूंगी तो पड़्या ही रहेगा। मेरे जी ने संकट रहे हैं। न्यू कर, गाँव वाला डॉक्टर ने बुला दे, आड़े दे जाएगा गोली दवाई। ठीक सै माँ, तन्ने के माननी मेरी, मैं ल्याऊँ जाके ना। पैसे तो ले जा, नाटूं कोन्या मैं, फिर भाईचारा कोन्या चाहिए, ब्याज चाहिए मन्ने। हाँ, फिर कद गर गर करे फिर। मेरी बात सुन ले जी, बाबू। साथ ले जा, हनु साथ ले जी, डट जा 1 मिनट। के डटना, हाँ। डटना रह गया बाबू? रुक जा, तो बात करना है रे। तो मैं तो सारी हाण रुक रहा हूँ, तुम भी रुक जाओ, रुको। हाँ। हाँ, 5 रुपये सैकड़ा लगेगा, तेरा खाज होता है जी, ना टाला कर दी भाई। यो ये रह जाएगा एक दिन, यो रुपया रह जाएगा छाती पर धर के, ले जाएगा के, के मैं? बोल। चवन्नी भी ना जावे। के चाहो सै, बोल। मैं तो कुछ ना चाहता बाबू, थम के चाहण लाग रहे हो, न्यू बता दो। तो हमने के कर दिया? कसर भी के छोड़ दी? मेरे ती कहा करते, मैं तो उठ लिया करता। सालू का बाबू आके कही तमने उसती। ओहो, यो तो भाई बंदड़ी ने भर दिया। जिबे घणा बोल रहा है के? के कर दिया भाई? जेळ ही पो दिया हमने उसका, तलवार मार दी। वा मार देंदा तो बाबू काम चाल जांदा, कोई दिक्कत ना थी, उनके घा भर ज्यां। पर तेरे बोलण के अर तेरी सोच के, इननै कुण मिटावैगा? मन्नै सिर्फ न्यू बता दे, घर आए आदमी कै कुण धक्के मारा करै? उसका कसूर के था बेचारा का? सिर्फ वो गरीब है, इस्से वजह तै। जड़ै जख्म हो सै ना, उड़ै पैसे टेक दे, आपे खत्म हो जा सारे जख्म। और बोल, सौ बातां की बात एक बता दी। ना हो बाबू, ना हो। मर जागा ना, धोरै गड्डी धर लिए न्यू। जै एक भी सांस फालतू जोड़ दे ना, तो मन्नै कह दिए। अरे डट जा, लुगाई का गुलाम है, क्यां तै इतना डटण लाग रहा है? न्यू बता मन्नै। आगे पाछे सिर्फ या बात आवै तमनै, लुगाई का गुलाम। गुलाम के हो गया? हक की बात मैं भी ना बोलूं के? तू के हक की करै, किमे कमावै सै दमड़ी? हैं? बाप की छत्र छाया में रह जी बोलै सै, जितने खुद कमावैगा ना, पसीना आवैगा देही में, जिब बेरा पाटै 5 रुपये कुकर बणै सै। हाँ, ठीक है, कमाणा न धमाणा नै, जबान जबान मारै सै। मैं के किमे कमाऊं? पता? ना मैं किमे करदा, ना इस घर में मेरा कोई हिस्सा, ना कोई रिश्ता, ना कोई नाता। मेरा दिमाग ना चले तो मैं के करूं? अनपढ़ मैं रह गया तो मैं के करूं? तो यो म्हारा कसूर सै के? तू के पढ़ा कोनी, फीस कोनी दी? वो छोरा सोनू देख पढ़ आया, कामयाब हो गया ना, नौकरी लग गया ना। गाम में के कह सैं, खिन्नू का छोरा नौकरी लाग रहा सै, और तू भी पढ़ ले ना, तो आज न्यू करो दोनों छोरे टाली बरगे नौकरी लाग रहे सैं। तेरी वजह तै भाग, मन्नै सुणनी पड़ै सै किते किते। बस नौकरी जोगा तो ना बण्या बाबू, ना दिमाग चाल्या, पर काम तो मैं सारा ही करूँ। अर एक बात बता, जब किते भेजणा हो, कुछ काम करणा हो, तो सब तै पहले अशोक की याद आवै है। पर जब प्यार अर इज्जत की बात आवै है, जब ये ताने क्यों मारा करो? घणा पाणी ना मारै मेरै, पाणी मारण की जरूरत ना सै। अरे के काम सै, यो तो मैं सीरी पे करवा ल्यूंगा। 2 किले भर आया तो तन्नै काम कर दिया। बहस तै तो बाबू थारे तै कोई आदमी जीत ए नहीं सकदा। जै किमे बात कह दे तो घर की इज्जत खातर फैसला लिया है। क्यां की इज्जत, किसी इज्जत है? गरीब आदमी की बेइज्जती करके नै अपनी इज्जत बढ़ा लो, ना बढ़ाती बाबू उसतै। इस तै थारी सिर्फ सोच दिखे है, जो ये भीत खड़ी कर राखी नी इतनी बड़ी बड़ी, इस सोच नै ये भीत भी नहीं लको पावैगी एक दिन। म्हारी सोच गंदी सै के, हम गंदे सां बेर? घर तै लिकड़ जा इड़ै तै, हम बेकार आदमी सां तो। लिकड़ जा तेरी बन्नो नै लेके नै, रह ले ओड़ै। हाँ, तो जड़ै खुशबू आंदी हो ना, ओड़ै रह, बेरा पाटैगा तन्नै। हाँ। पैसा कुकर बण्या करै, कुकर कमाया करै। बस पैसा, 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 पैसा दे तो आदमी सही, अर किमे हक की बात कह दे तो आदमी गलत हो जाए। ई ढूंढ में बाबू मन्नै फिर रहणा भी कोनी, लिकड़ना ही होगा नै। आज सांझ तै पहले लिकड़ जाऊंगा। इब्बे लिकड़ जा, सांझ तो क्या आवैगा ना आवै। हाँ तो इब्बे लिकड़ जाऊंगा, रह लो इस ढूंढ में। वो तो हमनै बेरा ए सै, उड़ै रहणा है, वो ही सब किमे लागै तेरा। अर के या बंदड़ी, हमनै तो किमे करया ए कोनी तेरे खातर। देख लिया, यो दिन देखणा बाकी रह रहा था। इसा कायदा पढ़ा सै बहू नै, उसकी बोल बोलै सै। हम सां ए कोनी के माँ बाप है, अर हम भी भला की सोचते होंगे। सोनू। क्या हो गया माँ? तू कित जा बेटा? कित जाऊँ था माँ, तन्नै कोनी बेरा? शौकी नै कै दिन हो गए निकले घर तै। अच्छा लाग्गै न्यू, उसतै बात करके आऊँगा। बेटा बावळा हो गया के? क्यूं उड़ै जाके अपनी इज्जत तुड़वावै है? जिसनै लुगाई खातर तेरे बाप की ना राखी, तन्नै के थापै था वो? तो उसतै बात करूँगा माँ, के बेरा के गलतफहमी है, अगले के दिमाग में के फतूर चल रहा है। अर एक बात बता, गाम की गाम में किराया पर है, अच्छा लाग्गै है? अच्छा तो बेटा हमनै भी ना लाग्गै, पर हम ना भूले सां। तेरा बाप नै अर मन्नै हाथ जोड़े थे उसकै आगै, फेर भी तेरा बाप कै धक्के मार के चला गया था वो। अरे बातां तो छोड़ दे, किमे होगी आगी, आज आज ही बा होगा, गया तो गया, ठीक सै। भाई, वो नरसिंह तै तो अच्छा सै ना, छोरी बतावै सै तेरे खातर, और नौकरी लाग रही सरकारी, मौज हो जाएगी। बाबू, तन्नै ये रिश्ते कान चालण लाग रहा, पहले जो पुराणे बिगड़ रहे हैं, उन्नै तो सुलझा ल्यो। ये रिश्ते मन्नै कोनी उलझाए, वो छोरे नै उलझाए सै। उसनै तो अपणा घर बसा लिया, अर तू भी तो बसा ले। बाबू, मन्नै कोनी कराणा इब्बे कोई प्रथा। यो रिश्ता हाथ तै लिकड़ जाएगा, और इसे रिश्ते बहुत मुश्किल तै मिल्या करैं। महीना दिन एक छाबड़ा पीसा भर जाएगा, तेरी तनख्वाह, उस बहू की तनख्वाह। बेटा, तो तेरा बाबू ठीक कहण लाग रहा है। उसनै तो म्हारी इज्जत कोन्या राखी, कम तै कम तू तो म्हारा मन की कर दे रहे। मैं भाई निगाह में काढ़ आऊँ, एक बार देख आऊँ घर बार सारा। ठीक सै, तम जो करणा कर ल्यो, मैं तो के बताऊँ। ईब कित जा तू? हो जा, यो रिश्ता हाथ तै। तो उसनै कह दी नै, अक थमनै किमे करणा सै वो कर ल्यो, तो कर ल्यो आगै बातचीत। मैं जा आऊंगा और छोरी पसंद आंदी सै, सिर पै हाथ धर आऊंगा स्याणी, पक्का काम हो जाएगा। पसंद आली के बात सै, छोरी नौकरी लाग रही है तो रिश्ता पक्का करे यो। या बात भी ठीक है सै, घर में दो सरकारी नौकरी हो जाएंगी। ठीक कहो हो, एक बात रुपया आऊंगा। और के बात होगी? अपना ही घर है, दूसरा का कोनी। ना, मैं तो न्यू देखूं सूं, घर में पैसे चोखे लगा रखे हैं आपने। जी, घर में तो पैसे लगाणे पड़े हैं, घर के बार-बार बण्या करे। अर वो कह्या करे बड्डे बुड्ढे, आणिया जाणिया घरे देख्या करे, और तो किमे पाछे देख्या करे। ना, तेरली बात तो बेटा ठीक सै। न्यू कहा करे, माँ तै प्यारी छाया होणी चाहिए, छाया आपने चोखी बणाए राखी सै। आपकी दया सै। और तो जी मालिक की सै। छोरा के कर रह्या रे? प्राइवेट लाग रह्या, सरकारी लाग रह्या? सरकारी लाग रह्या सै। सरकारी लाग रह्या सै? हाँ। मेरा आगे तो बात न्यू आई थी कि प्राइवेट लाग रह्या सै। ना, ना, चाहे आप बेरा पाड़ ल्यो, भवानीखेड़ा ड्यूटी सै छोरे की। अच्छा, तनखा-तुनखा के सै? तनखा 80,000 रुपये तो लागदी शायद होई थी। ये तो और भी किमे बध गई होगी। फिर मैं तो न्यू सै हिसाब किताब कम ए लिया करूँ। न्यू सै बालकां के पीसे हमने के करणा है? टेम पे दो रोटी खाणी सै, वो मिले जा है। मैं तो न्यू कहूँ था, बेटा आपका एक सै कि दो सै? मन्ने तो सुणन में न्यू होई थी कि आपके बेटे दो सै। जो आपने सुणी सै ना, या बात सही है। बेटे मेरे दो ही सै, एक तो नौकरी लाग रह्या सै, एक बाहर रहो सै बालकां लेके ना, उसका गाम में न्यू सै जी कोन लागे। कदे-कदे आओ सै बार त्योहार पे, आ जा सै, चल्या जा सै। तो बात सीधी या है, देखो, मेरी भाण बहुत पढ़ी लिखी है अर पढ़दे-पढ़दे उसने मिलगी नौकरी। अच्छा जी। तो घर का काम धंधा उसने आंदा ही कोनी। एक तो कहा करे थोड़ा घणा आवे सै, उसने नहीं आंदा कती भी। तो मेरी भाण घर ने जाके थारा काम नहीं करेगी कुछ भी। कदे काल ने मेरे तै उलाहने दो, थारी भाण काम नहीं करती, क्योंकि मेरी भाण सरकारी नौकरी लाग रही सै। ना जी, आपने किसी चीज का उलाहना कोनी मिले। 7-8 हजार रुपया में नरे नौकर लाग ज्या सै। वो तो थारी सरदर्दी सै, थम नौकर राखो, खुद करो, मन्ने उसतै कोई मतलब कोनी। अर देण लेण नै तो थारा जी करे, जिस पर थम आंगली धरो, वा चीज मैं दुआ दूंगा। अर एक बात और, ये चीज सारी थारे घर नै पूग जाएंगी। अर कैश की कहो तो कैश मिल जाएगा। मन्ने ये ब्याह ठाणे जो होया है, मन्ने ये पसंद ना है कि गाम ने इकट्ठा करो, रिश्तेदारां ने बुलाओ, मन्ने बिल्कुल भी पसंद ना है। तो अपने देख लियो, कोर्ट में ब्याह होगा, उड़े साइन होंगे और ब्याह का मिलेगा सर्टिफिकेट, बस उसने लेके अपने घर ने चले जाइयो। संदीप जी, पसंद तो मन्ने भी कोन्या है, क्यों गाम जोड़ा, और कोर्ट में किमी खर्चा कोन लागना, साइन साइन करने से ब्याह हो जा बालका का। और किसे ने किमी खुआ ल्यो जी, खाया पाछे न्यू कहेंगे, माल में तो सारी कमी सै, एक आदमी साबत कोनी बतावे। देखो, खर्चा तै मन्ने डर ना लागदा, बढ़िया पीसा है मेरे धोरे, और बढ़िया पीसा लगा भी जानू हूँ, पर मन्ने ये चीज बताई हम थारे तै अच्छी नहीं लागे। अर जै थमने न्यू रिश्ता पसंद सै तो कोई दिक्कत कोनी। मन्ने छोरे की फोटो देख ली थी अर मन्ने सारी जांच पड़ताल काढ राखी छोरे की भी, टेंशन ना ल्यो थम, जानू हूँ मैं थमने सारया ने। संदीप, आपने फोटो देख ली थी ना, फोटो ही मन्ने देख ली थी, छोरी म्हारे पसंद सै। फिर न्यू सै मैं तो एक बार घर बार देखण खातर आ गया था, यो रिश्ता मेरी तरफ तै पक्का समझो। तो मेरी तरफ तै भी पक्का समझो। अर जाके घर ने बड्डे छोट्या तै पूछ लियो अर सामान की लिस्ट भेज दियो, अर मैं सामान पहुंचवा दूंगा घर ने। ठीक सै तो संदीप जी। जो थमने गाड़ी की हो तो गाड़ी मिल जाएगी, अर जो थमने फर्नीचर चाहिए वो फर्नीचर मिल जाएगा। ठीक सै, टेंशन ना लियो, थारी नीची ना होण दूं मैं। स्याणी। आगे के? आ गया, के करूं? घर आए रह जाते, मैं उड़े आंदी, भारी भारी रह रही थी, काढ़ आऊं अर। तो कोई बात ना, आड़े आ गया, आड़े के फांसी आएगी। मिला कोई काम? काम मिल गया। मिल गया? और आज पाछे भी काम करने की कोई जरूरत ना। आओ अभी, तो हमने मिल गया होगा 500-700 का काम, है? ये देवा मन्ने महीने के 3000। अच्छा, 500-700 का काम बाबत मैं तेरा काम छुटवाऊंगा। तू बड़ी स्याणी, 12,000 रुपया काम मिला है, वो बनिए दुकान पर रहना है। 12,000 रुपये? देख लियो, कदे तेरे बाबू गेल उठ बैठ हो, वो तेरा काम जबे छुटवा देगा। किते दूर दराज में करियो काम। ना, सेठ काम का है, उसने चाहिए टेम पर काम करने वाला आदमी। अर मेहनत में मैं कसर निकालूं। के बेरा देख के न बधा भी दे 12-15 हजार तक और 20,000 तक पहुंच जा। बाकी तेरे ती मन्ने बता दिए, तन्ने आड़े काम करने की कोई जरूरत नहीं है, आराम तै घरां रहिए, घर का काम करिए, बस मैं टेम पाऊँ तो मन्ने एक बार नू पूछ लिए, स्याणा आ गए, रोटी घाल दूँ, मेरे तो इससे में शांति पड़ जाएगी। मन्ने एक बात बताओ तामी, ठीक सै, तमने बढ़िया रुपया की नौकरी मिल गई, वा अपने भाग। पर एक बात बता ना, सारा दिन घर में ठाली के माखी मारूंगी मैं? ठीक है, 2 घंटे काम कर जाऊं, 3000 रुपये आवेंगे, बड़े हैं फालतू। बस, बस, डट जा। मन्ने बेरा के औरत कंधा ते कंधा मिला के चालै है, तू तो मेरे सारा गात मिला के चालण लाग रही है। हाँ, तो के करूँ फिर, मन्ने नहीं दिखता? और मेरे कारण के के झेल रहे हो तम? मन्ने मेरी मर्दानगी पर शर्म आण लाग जा। के ओ ढोलिया अपने पायां पे खड़ा हो लिया, अपने बालकां ने तो कमा के खवा ए सकूं, मेरे होते होते काम करेगी तू ही। अच्छा ठीक सै, कोना करती यो काम। पर मैं नू कहूं थी, ताई गीता आई थी आज। के करण? न्यू कहवै थी, ऊं ही ना, बस ऊं बोल्या बेटी, उड़ै दिखती कोन्या तू, सुन्ना सा हो रहा आंगण। मैं कहा, ताई के करां, बस किस्मत म्हारी। तो वा बतावै थी, न्यू कहती सोनू का ब्याह धर दिया, आज तड़कै होण आला है। बेरा नी सालू, मन्ने तो इस बारे में बतावै था कौन, जिन्ने मैं अपने मान्या करता, उनने एक मिनट ना लाई सोचण की, जिन्ने मैं अपने सोच्या करता, उनने एक मिनट नहीं लाई सोचण खातर, घर तै बाहर काढ दिया। देखो, उनका दिमाग उनका गेल, उनने जिसा सही लाग्या, अपने गेल ही कर दिया। पर आपां तो उनके बालक हां ने। उस टाइम तो मेरे मन में भी छो था, पर इब तो किते न किते न्यू ही होवै है अक माँ एकली सबके हम दुखी होती होगी, अपना फर्ज ना बनता अक घरां इब काम लिकड़ रहा है, ब्याह का बाणा है, आपां नै चालना चाहिए। मैं मानूं स्याणी फर्ज बणा है, पर फर्ज एक माँ बाप का भी तो होया करे, अपनी औलाद ने देखे, संभाले। पर ना, उनने तो कदे मैं अपनी औलाद मान्या ही ना, पर मेरे मन में कदे भी खटास ना आया। Our new कहा करें, दुख में जाणा चाहिए सारयां में पहल्यां, अर सुख में जाणा चाहिए सारयां में पाछे। तो इब उनका सुख सै, के बेरा मैं चल्या जाऊं, जांदे फेर धक्के मार दें, अर भगवान ना करे उन पर कदे दुख आवे, तो उस घड़ी में मैं सब तै आगे भी खड़ा पाऊंगा। चल किमे बात नहीं, जब थारी या सोच है ना, तो मैं भी थारे साथ ही हूँ। तो जब तक नहीं कहोगे, कोना जाती। बस तो तू मेरे गेल्या खड़ी रहिए, मन्ने किसे साले की कोई जरूरत नहीं है। अर छोड़ दे झाड़ू पूंजा, घरां चाल के दो रोटी बना ले। हाँ, चलो रोटी बनाऊंगी मैं। मैं ताई ने कह आऊँ, डांगर संभाल लेगी अपने। मैं कह आऊंगा किमे तो काम मेरे खातर छोड़ दे। आ जाओ फिर, आ जाओ। मैं के करूंगा ये बाड़े? आ जाओ, आ जाओ, तावले आओ। आड़े बैठी रहगी के? चाह पाणी कौन बनावे? तो आज भी मेरे हाथ की पियोगे? आज तो बहू की पहली रसोई है, वाही बना के ले आओगी जो कुछ ले आओगी। तो फिर उसने क्यों दुखी करे सै? माँ, जाऊँ मैं। हाँ बेटी, जा, ड्यूटी पे जा, है ना, जा बेटी, जा। ठीक सै। या ड्यूटी पर चली गई, लुगाई पताई गाम गुआंढ की देखण आवेंगी, उनने के कहूंगी? अरे तेरा दिमाग चाल गया के? नू देख, नौकरी वाली बहू सै, ड्यूटी नहीं करी, पीसे कित तै आवेंगे? उन तो जवाब दे दिए, म्हारी बहू ड्यूटी पर गई, और तू किसे जान की टाला कर दिया कर बहू देखण खातर, कोई कोनी आवे। ए भगवान, इस आदमी की सारी हाण बेहूदी बात रहे। एक बात बता, भाईचारा भी ना सरया करे के? आणा जाणा बंद कर देंगे, तड़कै अपणा कौन आओगा? इसा भाईचारा की मन्ने जरूरत कोन्या, के करूंगा इसा? बता, पड़न दे सुसरा ने, या तय करी गई मन उनकी। सरया करे के एक दूसरे बिना, हैं? न्यू बता दे। अर आपां नै लोगां का खा राख्या सै, खुआणा भी पड़ेगा। काल तो न्यू साबत दिन कोर्ट में ही चल्या गया, किन्ने ना लिकड़न पाए, इब लुगाई आणा शुरू कर देंगी, बेरा पाटेगा जब। फेर न्यू कह दूं अक वा ड्यूटी पे गई, फेर आइयो। जिनने जवाब देणा मैं आप दे दूंगा, तू बस भीतर पड़ी रहिए। भीतर क्यूकर पड़ी रहूं, के बात है? हैं? मैं कमी में सूं के मैं भीतर पड़ी रहूंगी? अरे म्हारा छोरा होगा, मेरा पोता होगा जी, टेंट लगवा दूंगा। और गांव में तो मन्ने बेरा है, माल खाए के ना अपने चले जाएंगे, या तय करके ना खामखा गांव में कढ़ाई चढ़ाऊंगा मैं, या तय करी गई चली जाएंगे, सुसरे कट जाएंगे, घर ना रोट खा लेंगे अपने, ठीक है? हाँ, एक दिन में शेर बन जाएंगे। टंकी में पाणी भी कोनी लागा। माँ। हाँ भाई। टिफिन दे दे मेरा। भाई, रोटी तो पोई ना सै, 2 मिनट रुक जा, इब बना दूं सूं। के माँ, दो दो जणी घर नै हो तम, फिर भी टाइम पर रोटी कोनी पुंदी। थमने नू बेरा, डेली वार हो जाए हमने। तो भाई माँ के करे, मन्ने तो एकली नै धंधा पीटणा है, वा तो जा ली सबेर पहले बैग ठा के ने। तो या बात तू समझा माँ उसने, अक घर का काम जरूरी हो है, कमाई तो मैं ए कर लूँगा, अर इसी कमाई का के करांगे, घर खिंड्या रहेगा जद। भाई मैं के करूँ, किमे कहूँ तो तेरा बाप मन्ने तो बोलणे ना दे, पहले ही मुंह बंद कर दे है मेरा तो। अब के करेगी, घर का काम सारा कर ले, बहू दोन्या का काम में करके आंदी होगी, उसने तो बस रुपये चाहिए। एक बात कहूँ माँ, माँ बाप आगे कहनी तो नहीं चाहिए। सांझ नै जद आऊँ हूँ ना, तो वा मेरे तै बोल के भी राजी कोनी। नू कहेगी, थक रही हूँ मैं, डिस्टर्ब ना करिए। तो भाई, इस बात का मेरे धोरै के इलाज है? तेरे बाप कै मार छाती में टक्कर, वो देख के आया था। उसने तो बस नौकरी आली बहू चाहिए थी। टक्कर किसे कोनी मारी जा माँ, अपना घर है, अपना समझाए चालेगा। तो बेटा तू ए करड़ा हो जा, इब्बे थोड़ी बहुत दाबेगा तो दबण लाग जाएगी, ना तो सिर पे बैठ जाएगी। अर वा ए बात सै, तेरी भाभी किसी हो भली बुरी, काम तो सारा करया करदी। इब बेरा पाटा सै मन्ने तो, बुढ़ापा आ गया, जब काम करणा पड़े सै, उसके आगे तो कदे पाणी का गिलास लेके ना पिया मन्ने भी। तो थोड़ी बहुत करड़ी तू भी हो जा ना, उसने तो न्यू दिखे है अक अपना आप होण लाग रहा काम। तो के करूँ भाई, सवेरे उठदी ए नहा के चली जा सै, यो धंधा पड़या दिखे करणा पड़े, सांझ नै आवे, आंदी ए फेर सो जा सै, थक री सूं। मन्ने तो कोई बात करूँगी। इब चाहे तो या नौकरी करेगी और चाहे घर का ए करेगी। आज सांझ नै आण दे, पहले इससे तो बात करूँगा। अरे फेर रोटी तो ले जाइए, बणा दूँ सूं। आप खा लूँगा मैं बाहर। टिंगर सा भूखा गया, आज तक कदे ना गया टिप्पन बिना। कसूती आग पड़ा है। माँ, माए। हाँ, क्यों रुक्के मारण लाग रही सै? बढ़िया ही चाह बना दे माँ, अर एक गिलास ठंडा पानी दे दे। थक गई मैं तो जमाए, गर्मी आग पड़ा है जमाए। इस बात का तो मन्ने बेरा सै आग पड़े सै। आए, थोड़ी बहुत तो सोच ले, मैं तेरी सासू लागू हूँ, मन्ने चाह पानी की कहण लाग रही सै तू। तो फिर के हो गया, तेरे ते चाह पानी की कह दी तो? तेरी बहू थकी हारी आई है काम पै तै, के बिजली पड़गी, दो घूंट चाह की बना देगी तो? मैं तो साबत दिन घर का धंधा फूकूं, तू उड़ै कुर्सी पे बैठ के आवै सै, क्यां तै थक गी बेबे? उस कुर्सी पे बैठूंगी ना, जब ए महीने आले दिन 70,000 की गड्डी तेरे हाथ में धरी जागी। रुपया पाछै होया करे, पहले बहू का फर्ज हो है सास ससुर की सेवा करणा। सै कोई गुण तेरे में यो? माँ, दिखे तेरे भूलण की बीमारी लागी। ब्याह हुए उस टाइम पे के बात हुई थी, सारी खोल करी थी मेरे भाई ने, मेरी बेबे पे काम कोनी बणा, अर बाबू ने हर एक बात में हाँ में हाँ मिलाई थी। यो तेरा भाई का घर कोनी, मेरा घर सै, और इसमें मेरे हिसाब तै चालेगी, और सारा काम घर का करणा पड़ेगा। एक बात बता दूं, जिस ढाल तू इस घर की बहू है ना, न्यू मैं भी हूँ, मेरे हिसाब तै रहना पड़ेगा, समझ गई? तेरे हिसाब तै मैं चालूंगी? चालना पड़ेगा, बहू राखनी तो ढंग तै। राख राखी, बतेरी राख ली, मेरी बात सुन ले, इस नौकरी का लगा दे चाहे आग, मन्ने कोई मतलब कोनी, घर का सारा काम करेगी। काम करेगी मेरी जुत्ती, करवा ले न तो, जितना कहा उतना कर दे, चाह की घूंट बना दे, खोपड़ी पाटन लाग रही मेरी। हाँ, पी ले अड़ै बैठ के कॉफी, मैं तो न्यू बाट देखूं, ले बहू आओगी, मन्ने दो घूंट चाह की प्याओगी, या मेरे पे ऑर्डर झाड़न लाग रही सै। तो सारे दिन के करे थी तू? बहू की बाट देखा थी, बहू ले आई एक नौकरानी। नौकरानी की के बात होई? बहू के फर्ज होया करे घर के काम करने, और सब दिन धंधा करा गिरू सूं। घर का काम होंदा होगा, अब पहला न्यू खंडा अंडा करदा। मार ली बकवास है। मैं किमे बकवास ना मार दी, मेरी बात सुन ले। ए धोतरा नै तो बदल ले और घर का काम कर लाग जा, चुप चाली। जा। जा। चली जा तई बे। मैं ना करूँ काम कुम। तेरा बाप करेगा उरे। मेरे बाप ती जाण की कोई जरूरत नहीं है, बता दी है। औकात में रह ले अपनी में। मैं तो अपनी औकात में हूँ, तू रह ले, ठीक सै। ऐसा औकात आली मन्ने बताओगी, के औकात सै मेरी? के गुण लाग रही है? मैं ना डरूं तेरी ना आंख्यां तै। इब तो इस बुढ़ी की जबान जबान चाल रही है, थोड़े दिन में इसके हाथ भी चालेंगे। इसका इलाज तो बांधना ही पड़ेगा। इब करे मेरे भाई धोरै फोन। कड़ै मर गए सारे के सारे, बाहर आ। ओ संदीप जी आ गए। ओ ठीक सै ना? पूंजड़ ठीक सै, ठीक के कोनी, जिब्बे तो मन्ने आड़ा आड़ा पड़या। की बात होगी? ओहो, बाण तो दंगा ल्याया करदी, यो भी आंदे दंगा लाण लग गया। चुप हो जा। अरे तेरा हक के सै अक मेरी भाण पर तू काम करवाओगी, इतनी बड़ी होगी? अरे तेरे जिसे तो मैं नौकर रखा करूँ घर में, झाड़ू पोछे ती, रोटी भी ना बनाने दिया करूँ उनने। तो नौकर भेज तेरी भाण का साथ है, काम करना है। भेज रखे थे, पूछ इसमें, हाँ भरवाई थी कि नहीं कि मेरी भाण इस घर में काम नहीं करेगी? संदीप है, नू देख ले तू बात किस तै करण लाग रहा है। मन्ने भी बेरा मैं किस तै बात करण लाग रहा हूँ, तेरे बताया तो मन्ने बेरा ना पट्टे। अरे जाणू हूँ यो कितने पानी में है, मार के मुंडासा, तार दे मुंडासे ने, कित्ते जोगा कोनी, तेरी घर में नहीं चलदी तो। मेरा बाबू की कित चालै थी, तेरे बरगे रिश्तेदार जो होगे, और इसकी सबतै बड़ी गलती तो या होगी, अक थारे बरगे नीचा का घर नै इसने रिश्ता कर दिया। इतनी जुबान लिकड़ गई तेरी, हैं? अरे मेरी गलती होगी कि तेरे गैल मेरी भाण का रिश्ता जोड़ दिया। तू भूल गया कि तू किस तै बात करण लाग रहा है। अरे पायां में खड़े होण के भी जगह कोनी थारी, और थम मन्ने बराबर में खड़े करे हो। संदीप, के करण लाग रहा तू यो? वो तो तू अपना आपने मेरा दोस्त कहवै, और मेरे घर आके मेरे छोटे भाई गेल हाथापाई करे, शर्म आवै तन्ने थोड़ी बहुत? शर्म कड़ै आवै थी भाई, संस्कारां की इसी तिसी हो रही है या। संस्कार, अर वो भी तू बतावै है। अर इस घर में संस्कार है। अरे इसकी खातर ए करया मन्ने यो सब किमे, जो थमने इसका सुसरे कै लात मारी थी, यो घर तै काढ़या था। उस चक्कर में मन्ने मेरी भाण आड़ै भेजणी पड़ी। नरसिंह ने तो जाणदा होगा, उसने सारी बता दी थी मेरे तै। अरे तेरे गेली के बदसलूकी कर राखी है तेरे घरक्यां ने, मन्ने बेरा है। वो चीज दिखाण तै ही इस बूढ़े ने, भूल गया था यो, अपणा बेटा भी है कि इस घर की बहू भी है, इज्जत सै वा, भूल गया था यो। माँ, तू तो नू कह थी, भाभी कळ्या करै घर नै, अर इनकै जी म्ह आ री है न्यारा होण की। अरे न्यारा होण की नहीं, न्यारा करण की जी म्ह आ री थी, क्योंकि यो कमांदा कोनी था। तू रपिये 80,000 कमावै था। तेरे बाप ती मन्ने ये सिखाण खातर तो मन्ने या भेजी थी कि रपिया रपिया सब कुछ ना होया करै, इज्जत बेइज्जती और परिवार होया करै। बाबू, जै इसकी जगह मैं नहीं कमांदा, तो तू मेरे भी नुए लात मारा? एक थाली में खाया होड़ा हमने, के बात होगी? चाहे इसकी कमाई तै बणती हो वा थाली, चाहे मेरी तै। बेटा, मन्ने माफ कर दे, मन्ने पीसा पीसा दिखै था। मन्ने सोच्या सुख दुख चैन सब किमे पीसा तै खरीद लेगा, फिर औलाद काम आया करै, पीसा काम ना आया करै। बाबू, रपिया रपिया रह जाया करै, रिश्ते रपिये तै ना चाल्या करते। अर हाथ ना जोड़े, मैं तेरी वा खुदगर्ज औलाद हूँ जो तेरे तै आगे खड़ा पाऊंगा, पर कदे तेरी नाड़ नीची ना होण दूं। मन्ने भी ज्यां तै यो घर छोड़ा था, ताकि सुख शांति रहे इस घर में। बेटा। ताने ना मिले बात बात पर। बेटा, मन्ने कोनी चाहिए पीसे पासे, इसे घर में आ जा, आड़े रह ले। सब किमे थम करया करो, किमे के करो, के लेणा देणा, मैं छोड़ दूंगा सब किमे। बाबू, लेणा देणा तो तू ए करेगा, घर का बड्डा स्याणा है। हम तो ज्यूकर तन्ने बताई, न्यूए चलते रहे। बाबू, असली जी तो जब दुखी होया, जब इस पुराणी जाई धी तै तन्ने किमे कह्या। जै या कहाणी अपणी गेल बण जांदी, आपां गरीब होंदे, तेरे कोए धक्के मारै हो, फेर के बणै हो? बहुत बड़ी गलती हुई बेटा, मैं चौधरी पै माफी मांगूंगा। मन्ने उसकै लात मारी थी, मन्ने नू नहीं करणा चाहिए था उसकै गेली। गरीब तो बेटा के रा कौन हो ज्या, होंदे सुहांदे मेरे दो दो बेटे, दो दो बहू, फिर भी मैं गरीब सूं। आज देख मेरी औलाद मेरे तै खिलाफत में खड़ी सै, और मेरे बरगे बुढ़ा आदमी नै ना वृद्धाश्रम में ठिकाणा सै, घर में नहीं होणा चाहिए। ना बाबू, यो घर तेरा है, इस घर में फैसले भी तेरे होंगे। अर कौण कहे तेरे तै खिलाफ हो गए? हमने तो सिर्फ तेरे फैसले तो माने हैं। सही कहा भाई, सब तै बड़ी गलती तो मेरी है जो मैं इनकी बातां में आ गया और अपणा भाई तै दूर हो गया। सोनू, गलती किसे की कोनी, गलती सिर्फ टेम की है। अर टेम अच्छा माड़ा आणा चाहिए आदमी में, जब तक अकल आवे। एक बात बताओ, हम तो नई बहू की मुंह दिखाई करण आए थे, हमने के बेरा था हमारा परिवार ही मिल जाएगा हमने। करवा तो दिया नई बहू नै मेरा मान सम्मान। कोई बात कोनी साहब, गलती होगी। अरे चलो भीतर नै, के गाम में खड़े रहोगे? पाँव पूजण का था।